रेडी एक्टर मोड लाउडली सवाल पे सवाल ठीक बा आ जितना जल्दी हो सके दिखावे वाला ठीक बा न तो ले ना मन बे तो जिदी आइले बे तो हम ही दिखाओ तनी रेडी एक्टर मोड एंड एक्शन कहाँ रे यहाँ बाबा के दरबार में हमू तो ब्रह्म से भेटे करे आइल बनी आज बहुत आमदनी भइल बा तोर हमारो बहनी भइल बा बहनी भइल बा हाँ। दिखाओ तू देखा ते पहले दिखाओ बा तू देखाओ ना कतना भइल बा तब नु देखा ना मन बेले देख देखा ले दिखाओ अब ते दिखाओ देखा ना दम 1000 500 100 5 टकिया सब बा हमारा लगे तारा लगे का बा माने पूरा लूट ले बने ना हाँ पूरा लूट ले बाने 1 रुपया नहीं कि छोड़ूंगा चल ई बात बाबे तो बाबा के दक्षिणा चढ़ावे जाओ चलो चढ़ावा जा तो घरे के में धर रह तू बाबा के बेचा होई तो ली हो ना ली होई तो ना ना ना